ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रशासनिक अधिकारी ऋचा शर्मा के कमेटी ह प्रदेश म दूनों चुनाव एक संघरा कराए के करे हे अनुशंसा। सूरजपुर जिला के कोतवाली म पदस्थ एक प्रधान आरक्षक के माईलोगन अउ नोनी के हत्या के मामला म गुस्साए लोगन मन करिन चक्का जाम। अउ प्रदेश म 1 जुलाई ले समर्थन कीमत म धान अउ मक्का बिसाए बर किसान मन के करे जात हे पंजीयन, जउन 31 अक्टूबर तक चलही। अब समाचार विस्तार ले। एक राज्य एक चुनाव के तियारी म जुटे राज्य सरकार ह एखर तियारी करत हे। प्रशासनिक अधिकारी ऋचा शर्मा के कमेटी ह प्रदेश म दूनों चुनाव एक संघरा कराए के अनुशंसा करे हे। सूत्र के मुताबिक निकाय अउ पंचायत चुनाव के कार्यक्रम के घोषणा एक संघरा करे जाही। चुनाव के कार्यक्रम चरणबद्ध होही। एमा पंचायत अउ निकाय बर नामांकन के आने-आने तारीख तय करे जाही। मतदान बर दू तारीख तय करे जाही। वोट के गनती एक संघरा होही। ये प्रस्ताव म आखिरी फैसला राज्य कैबिनेट ल लेना हे। कैबिनेट के अवइया बैठका म एखर प्रस्ताव रखे जा सकत हे। खबर के मुताबिक राज्य सरकार ह नगरीय निकाय अउ पंचायत चुनाव एक संघरा कराए जाए के संभावना म विचार करे बर प्रशासनिक अधिकारी ऋचा शर्मा के अगुवई म 8 अगस्त के बनाए गे कमेटी ह अपन रिपोर्ट सरकार ल सौंप दे हे। प्रदेश म 1 जुलाई ले समर्थन कीमत म धान अउ मक्का बिसाए बर किसान मन के पंजीयन करे जाथे, जउन 31 अक्टूबर तक चलही। सबो किसान अपन क्षेत्र के ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी अउ सहकारी समिति प्रबंधक ले मिलके नवा पंजीयन करा सकत हें। कृषि विकास अउ किसान कल्याण, जैव प्रौद्योगिकी विभाग कोति ले प्रदेश के किसान मन ला आने-आने सरकारी योजना ले फायदा दे बर एकीकृत किसान पोर्टल बनाए गे हे। ये पोर्टल म धान अउ मक्का खरीदी ला शामिल करे गे हे। किसान मन ला समर्थन कीमत म धान अउ मक्का बेचे बर ये पोर्टल म पंजीयन कराना जरूरी हे। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के सेवानिवृत्त अधिकारी रीता सांडिल्य ल छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, सदस्य के रूप म नियुक्त करे हे। एखर आदेश सामान्य प्रशासन विभाग ह जारी कर दे हे। जारी आदेश के मुताबिक सुश्री सांडिल्य ल छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के अध्यक्ष के प्रशासनिक जिम्मेवारी निभाए बर अधिकार दे गे हे। खबर के मुताबिक छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग म पहिली घांव महिला ल ये जिम्मेवारी सौंपे गे हे। इही बीच छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग 2023 के परीक्षा के मुताबिक 242 पद बर होवइया इंटरव्यू ल अभी स्थगित कर दे गे हे। आयोग म नवा सदस्य अउ कार्यकारी अध्यक्ष के नियुक्ति के बाद सदस्य के संख्या म बढ़वार होए हे। एखर सेती इंटरव्यू बर बोर्ड के गठन नवा सिरा ले करे जाही। सूरजपुर जिला के कोतवाली म पदस्थ एक प्रधान आरक्षक के माईलोगिन अउ नोनी के हत्या के मामला आगू आए हे। दूनों के शव घर ले करीबन 3 किलोमीटर दुरिहा रद्दा तीर खेत म पाए गे हे। पुलिस मामला के जांच करत हे। खबर के मुताबिक प्रधान आरक्षक के घर सूरजपुर के महगवा रिंग रोड म हवय। प्रधान आरक्षक काली रतिहा जब घर लौटिन त पत्नी अउ नोनी ल घर म नइ पाके एखर सूचना पुलिस अधिकारी मन ल दीन। पुलिस टीम प्रधान आरक्षक के पत्नी अउ नोनी ल खोजत रिहीन। इही दौरान आज बिहनिया घर ले करीबन 3 किलोमीटर दुरिहा खेत म शव मिलिस। इही बीच घटना ले गुस्साए लोगन मन चक्का जाम करत आरोपी के जल्दी गिरफ्तारी के मांग करत एक संदिग्ध मनखे के घर म आगी लगा दे हें। उहें, बीच बचाव करे बर आए एसडीएम ल घलो गुस्साए भीड़ के विरोध के सामना करे बर पड़िस। बताए जात हे कि काली रतिहा प्रधान आरक्षक के विवाद कुलदीप साहू नाव के मनखे संग होए रिहीस। भारतीय मानक ब्यूरो कोति ले आज रईपुर म मानक महोत्सव मनाए जात हे। ये कार्यक्रम रईपुर लोकसभा सांसद बृजमोहन अग्रवाल माई पहुना के रूप म संघरीन। गौरतलब हे कि विश्व मानक महोत्सव के आयोजन करे जात हे। एमा भारतीय मानक ब्यूरो रईपुर के निदेशक सुमित कुमार ह बताइन कि मानक महोत्सव के उद्देश्य लोगन ल गुणवत्ता कोति जागरूक करना हे। भारतीय मानक ब्यूरो कोति ले राजधानी रईपुर के तेलीबांधा क्षेत्र म क्वालिटी वॉकेथॉन के आयोजन करे जाही। एमा बड़ संख्या म लइका मन शामिल होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रईपुर जिला के भंडारपुरी धाम म गुरुदर्शन अउ संत समागम मेला म संघरिन। ओमन भंडारपुरी धाम म सतनामी समाज गुरु गद्दी आसन के दर्शन अउ पूजा पाठ करके प्रदेशवासी मन बर खुशहाली के मानता मानिन। मुख्यमंत्री ह ये बेरा म हर बछर होवइया भंडारपुरी मेला बर 20 लाख रुपया अउ मेला स्थल के बढ़वार खातिर 30 लाख रुपया देके घोषणा करिन हे। मुख्यमंत्री श्री साय ह भंडारपुरी म मिनी स्टेडियम के जीर्णोद्धार बर 10 लाख रुपया अउ अटल समरसता भवन बर 20 लाख रुपया के घोषणा करिन हे। रेलवे बोर्ड के अध्यक्ष अउ मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश कुमार ह सबो महाप्रबंधक अउ मंडल रेल प्रबंधक ला स्वच्छता ही सेवा अभियान म विशेष अभियान 4.0 के तहत देश के जम्मो स्टेशन म स्वच्छता चौपाल लगाए के निर्देश दे हें। ये विशेष अभियान के दूसर चरण 2 अक्टूबर ले शुरू होए हे, जउन 31 अक्टूबर तक चलही। एमा यात्री मन संग सोझे गोठ बात करत साफ सफाई, रेलवे सुरक्षा अउ रेलवे परिसर म मिलइया सुविधा बर जागरूक करे जात हे। मुंगेली पुलिस ह 46 ग्राम ब्राउन शुगर संग छह झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। एकर कीमत 9,20,000 रुपया बताए जात हे। संगे संग तस्करी म बउरे एक गाड़ी ला घलो जब्त करे गे हे। खबर के मुताबिक, मुखबिर ले सूचना मिले के बाद थाना जरहागांव के टीम कोति ले घेराबंदी करे गिस। आरोपी ला पकड़े बर आने-आने जगह म पुलिस टीम ला तैनात करे गिस। ये दौरान काली संझा बिलासपुर कोति ले आवत एक ठिन कार ला पुलिस टीम कोति ले रोके गिस, जेमा छह झिन मनखे बइठे रिहिन। ये सबो के तलाशी ले गिस। कार के भीतरी रखे एक ठिन बैग ले ब्राउन शुगर बरामद करे गे हे। पुलिस कोति ले जम्मो आरोपी मन ला हिरासत म लेके ब्राउन शुगर अउ तस्करी म बउरे गे गाड़ी ला जब्त कर ले गे हे। उहें, जशपुर जिला के तपकरा पुलिस ह एक गाड़ी ले गांजा के तस्करी करत पांच झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। आरोपी मन के तीर ले कुल 21 किलो ले जादा गांजा बरामद होए हे, जेखर कीमत 2,10,000 रुपया बताए जात हे। जउन गाड़ी म गांजा ले जाए जात रिहिस हे, ओला घलो जब्त कर ले गे हे। ये जम्मो आरोपी ओडिशा के रहवइया हरय अउ गांजा लेके जशपुर ले आत रिहिन हे। एती, बलौदाबाजार भाटापारा पुलिस ह गांव केसदा म अवैध रूप ले डंप करे गे 532 पेटी शराब ल जब्त करे हे। आरोपी मन तीर ले छत्तीसगढ़ के संगे संग मध्य प्रदेश के शराब घलो जब्त होए हे, जेखर कीमत 34 लाख रुपया ले जादा के आंके गे हे। ए मामला म तीन झिन आरोपी ल गिरफ्तार करे गे हे। तेलीबांधा शूटआउट के मुख्य आरोपी झारखंड के अमन साहू ला पुलिस ह आज रईपुर के विशेष अदालत म पेश करिन, जिहां ले ओला 19 अक्टूबर तक पुलिस रिमांड म भेज दे गे हे। एखर पहिली पुलिस काली रतिहा अमन साहू ला झारखंड के चाईबासा जेल ले राजधानी रईपुर लेके आए रिहिन। खबर के मुताबिक, अमन साहू ऊपर रईपुर म दू ठन केस दर्ज हे। एमा पाछू अप्रैल महीना म तेलीबांधा के रोड निर्माण ठेका फर्म के संचालक मन ऊपर असफल हमला के मामला घलो दर्ज हे। अमन साहू ला इही केस के संबंध म गिरफ्तारी अउ पूछताछ बर रईपुर लाए गे हे। ये शूटआउट म शामिल अमन साहू गैंग के करीबन 10 आरोपी पहिलीच ले जेल म हवंय। अउ अब जानन मौसम के हाल। अवइया दू एक दिन म दक्षिण पश्चिम मानसून के विदाई होए के संभावना हे। एखर संगे संग पूर्वी उत्तर पूर्वी हवा के प्रभाव ले उत्तर पूर्व मानसून के गतिविधि के सेती प्रदेश म काली एक दू जगह हल्का ले मध्यम वर्षा होए या फिर गरज चमक संग छींटा बौछार होए के संभावना हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रशासनिक अधिकारी ऋचा शर्मा के कमेटी ह प्रदेश म दूनों चुनाव एक संघरा कराए के करे हे अनुशंसा। सूरजपुर जिला के कोतवाली म पदस्थ एक प्रधान आरक्षक के माईलोगिन अउ नोनी के हत्या के मामला म गुस्साए लोगन मन करिन चक्का जाम। अउ प्रदेश म 1 जुलाई ले समर्थन कीमत म धान अउ मक्का बिसाए बर किसान मन के करे जात हे पंजीयन, जउन 31 अक्टूबर तक चलही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।